ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग मीनल तिवारी के जय जोहार। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह देशवासी मन ले केहे हे कि नोवल कोरोना वायरस ले डर्राए के जरूरत नइ हे। एखर ले बांचे बर जरूरी सावधानी रखंय। एक ट्वीट म श्री मोदी ह किहिन कि हमन ल भीड़भाड़ वाले जगह म जाए ले बचना चाही, जेखर ले वायरस ल फैले ले रोक सकथन। ओमन किहिन कि जम्मो मंत्रालय अउ राज्य कोति ले सुरक्षा खातिर उपाय करे जात हे। केंद्रीय गृह मंत्री अमित शाह ह किहिन हे कि राष्ट्रीय जनसंख्या रजिस्टर, एनपीआर, के जानकारी इकट्ठा करे बर कोनो भी नागरिक ल संदेह के रूप म चिन्हित नइ करे जाही अउ ओला नागरिकता साबित करे बर कोनो किसम के दस्तावेज दे के जरूरत नइ होही। ओमन दिल्ली म कानून व्यवस्था के स्थिति के संबंध म राज्यसभा म बहस के जुवाब देवत ये बात किहिन। केंद्र सरकार कोति ले जारी करे गे सलाह के मुताबिक राज्य सरकार ह कोरोना वायरस के संक्रमण के सेती जम्मो सरकारी प्राइवेट स्कूल, कॉलेज ल 31 मार्च तक बंद राखे के फैसला ले हे। मुख्यमंत्री भूपेश बघेल के अगुवई म काली रईपुर म प्रशासनिक अधिकारी मन संग होए आपात बैठका म ये निर्णय ले गिस। आदेश के बाद प्रदेश म 10वीं अउ 12वीं बोर्ड परीक्षा ल छोड़ के स्कूल के जम्मो परीक्षा स्थगित कर दे गे हे। ये संबंध म लोक शिक्षण विभाग ह सबो जिला शिक्षा अधिकारी मन ल आदेश जारी करे हे। उहें, आंगनबाड़ी केंद्र मन ल घलो 31 मार्च तक बर बंद करे के आदेश जारी करे गे हे। एखर संगे संग नगरीय निकाय क्षेत्र म निगम कोति ले चलाए जात शासकीय, अर्धशासकीय अउ निजी जिम, स्विमिंग पूल, वाटर पार्क अउ लाइब्रेरी ल 31 मार्च तक बर बंद करे के निर्देश जारी करे गे हे। उहें, कौशल विकास, तकनीकी शिक्षा अउ रोजगार विभाग के सबो सरकारी अउ निजी संस्थान, प्रशिक्षण केंद्र 31 मार्च तक बंद रिही। कोरोना वायरस ले सावधानी बरते बर छत्तीसगढ़ विधानसभा के बजट सत्र 25 मार्च तक स्थगित करे गे हे। होली के छुट्टी के बाद ये सत्र 16 तारीख ले शुरू होवइया रिहिस। आज विधानसभा अध्यक्ष डॉक्टर चरणदास महंत के अगुवई अउ मुख्यमंत्री भूपेश बघेल के मौजूदगी म कार्य मंत्रणा समिति के होए बैठका म ये फैसला ले गिस। बैठका के बाद पत्रकार मन ले गोठबात करत मुख्यमंत्री ह किहिन कि विधानसभा सत्र के बेरा प्रदेश भर ले लोगन आथे, एला देखत कार्यवाही ल 25 मार्च तक बर स्थगित करे गे हे। कोरोना वायरस के संक्रमण ले बचाव खातिर राज्यपाल अनुसुईया उइके ह अवइया 2 हफ्ता तक राज्यपाल म होवइया सबो बैठका अउ कार्यक्रम ल स्थगित करे के निर्देश दिन हे। राज्यपाल ह अपील करिन कि संक्रमण ले बांचे खातिर सावधानी अउ जागरूकता के जरूरत हवय। उहें, कबीरधाम जिला म अवइया 21 मार्च ले शुरू होवइया भोरमदेव महोत्सव के जम्मो सरकारी कार्यक्रम ल स्थगित करे गे हे। मंदिर के प्रमुख पुजारी ह बतइन कि ये फैसला भोरमदेव महोत्सव बर बनाए गे समिति अउ उप समिति के बैठका म ले गिस। देश के खाद्य विनियामक संस्था भारतीय खाद्य सुरक्षा अउ मानक प्राधिकरण ह कोरोना वायरस ले प्रभावित देश ले आयात करे गे खाद्य जिनिस ल लोगन बर सुरक्षित बताए हे। छत्तीसगढ़ के खाद्य सुरक्षा नियंत्रक ह बतइन कि आयात करे गे खाए पिए के जिनिस म कोरोना वायरस के संभावना के जांच खातिर विशेषज्ञ मन के समिति बनाए गे हे। समिति ह अपन रिपोर्ट म केहे हे कि कोरोना वायरस के खाए पिए के जिनिस के फैले ले कोनो ठोस प्रमाण नइ हे। छत्तीसगढ़ म राज्यसभा के दू सीट बर होवइया चुनाव म कांग्रेस ह आदिवासी नेता अउ प्रदेश महिला कांग्रेस के अध्यक्ष फूलोदेवी नेताम अउ पूर्व अतिरिक्त महान्यायवादी केटीएस तुलसी ला उम्मीदवार बनाए हे। ये दूनों उम्मीदवार ह आज विधानसभा सचिवालय पहुंच के अपन नामांकन दाखिल करिन। ये बेरा म मुख्यमंत्री भूपेश बघेल समेत मंत्रिमंडल के कतकोन सदस्य अउ प्रदेश कांग्रेस प्रभारी पीएल पुनिया मौजूद रिहीन। भाजपा के राज्यसभा चुनाव नइ लड़े के घोषणा के बाद ये दूनों कांग्रेस उम्मीदवार के निर्विरोध निर्वाचित होना तय हे। दुरूग जिला म कुम्हारी ओवरब्रिज के निर्माण के सेती आज ले अवइया 30 मार्च तक ये रद्दा म रतिहा 1 बजे ले भिनसरहा 5 बजे तक गाड़ी के अवई जवई म रोक रिही। ये बेरा म सबो गाड़ी दिगर रद्दा म चलही। यातायात पुलिस ह आम नागरिक मन ले अपील करिन हे कि ओमन सिरसा गेट ले बदले गे रद्दा ले अवई जवई करंय। केंद्र सरकार ह लइका मन ल यौन अपराध ले बचाए बर 2020 के कानून पॉक्सो अधिसूचित करे हे। ये अधिनियम म कठोर सजा के प्रावधान ल लागू करे म मदद मिलही। एखर ले संबंधित नवा नियम 9 मार्च ले लागू हो गे हे। केंद्र ह राज्य सरकार ले केहे हे कि लइका मन के संरक्षण बर नीति बनाए जाए। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।